आवाज आ रही है? जोहार, सुनील कुमार। आवाज आ रहा है कि नहीं? ऐसा लग रहा है कि आवाज आ रहा होगा, बरआ लगी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। यह सुन के ही हमको सबसे अच्छा लगता है, क्या आवाज आ रही है। चलिए, बहुत धन्यवाद। लगे अन्ती इन्ना ता नाम क्लास ओरे ननोत, इन्ना ढेर गहड़ी मंजा केरा, एंगा लगे 5 मिनट लेखा देरी मनो, लेकिन ढेर बा 20 मिनट लेखा देरी मंजा केरा। इदी गही एन होरमा ती क्षमा नेदन एन। आवाज कम आ रहा होगा ना, आवाज को थोड़ा तेज कर देते हैं। चलिए, आवाज अब कैसा, ठीक आ रहा है? आज शुरुआत करते हैं हम अपने पहले क्वेश्चन से। आज के क्वेश्चन के बारे में हम बता दें, आज मैंने थोड़ा क्लास को, माने स्कूल एवं +2, माने स्कूल लेवल को मैंने मिला के क्वेश्चन तैयार किया गया और संभवतः है इस तरह का क्वेश्चन क्लास में आए। जैसे 9th, 10th, 11th, 12th सबों को मिलाकर मैंने बना दिया है। हमारे बीच में आ चुके हैं सुनील कुमार, जोहार कह रहे हैं, और अनीता, जोहार दादा, जोहार। के मंजू बखला, ओ लग्गी सर, ओ लग्गी। आज का हम क्लास शुरू करेंगे। आज मैंने एक क्वेश्चन बनाया है जो 9th, 10th, 11th, 12th, इन सबों को मिलाकर बनाया है और लगभग इसमें से क्वेश्चन एक न दो को आएगा ही आएगा हर क्लास में। ये इसी से मिलता जुलता ही क्वेश्चन ये आएगा आप लोगों का क्लास में, ठीक है। चलिए, आज मैं अब शुरुआत करता हूँ पहला क्वेश्चन। लगे अन्ती अक्कुन नाम ओरे ननोत अन्ती, एरोत अक्कुन एकासे मना लगी रई। कम बरआ लगी आवाज। अक्कुन एकासे बरआ लगी रई, कोड़े। चलिए, लगे इन्ना ता हुरमी ती मुन्द क्वेश्चन एथरा लगी रई निमा गे। निम्है आगू तरा रई, चोल्ला चाली मुन्दभारे टीप ने टूड़का रअनर। तेंगा अन्ती, चोल्ला चाली मुन्दभारे टीप ने टूड़का रअनर। ऑप्शन ए, एन मिंज, ख, बी कुजूर, ग, रामदास उराँव, घ, अगनू उराँव। अन्ना कुजूर, जोहार, जोहार एंग्है तरती हूँ। इन्ना ता मुन्द क्वेश्चन, चोल्ला चाली मुन्दभारे टीप ने टूड़का रअनर। ई टीप गही कत्था जे रई, इया नू इदिम बग्गे बओन एन, इदिन एन चिच्चका रअदन, वीडियो रई इदी गही। अख़आ लक्कदर सुनील कुमार, हाँ। लगे चोल्ला चाली मुन्दभारे टीप ने टूड़का रअनर। ऑप्शन क ए मिंज, ऑप्शन ख बी कुजूर, ऑप्शन ग रामदास उराँव, ऑप्शन घ अगनू उराँव। तेंगा एन्देर मनो। लगे अगवारोन अन्ती एन। मेनोन एन्दरा रई। लगे अगवारदन अन्ती। हुरमी ती मुन्द क्वेश्चन नू मला बरआ लगी रई आंसर, एन्दरा मनो, निक्की गे हूँ मल अंड़सा लगी रई। जरा सा देरी मनी, एंग्है कत्था काना रअता ती निम्है जे आंसर रई, जे मेन्ता जे रई, अदी गही उत्तरा जे रई, आद अंड़सना नू निमा गे देरी मनी। इसी कुजूर, साउंड नहीं आ रहा है। साउंड नहीं आ रहा है? कितना मैंने फुल साउंड कर दिया है। आज साउंड में क्या प्रॉब्लम है क्या? सब जगह चेक कर लूँ एक बार। आवाज आ रहा है? देखिए, आवाज मैंने फुल कर दिया है, फट के भी आ सकता है, इससे ज़्यादा मैं नहीं कर पाऊँगा, ऐसा हमको लगता है। कुछ होगा, कुछ प्रॉब्लम है, इसको मैं पकड़ नहीं पा रहा हूँ कि क्या प्रॉब्लम है। ठीक है, इसलिए कर नहीं सकते हैं। जहाँ तक हमको दिख रहा है, वहाँ तक हमने इसको फुल कर दिया है आवाज़ को। अब भगवान जाने क्या होगा, जो होगा अच्छा होगा। ठीक है, क्वेश्चन आवाज़ की ज़्यादा ज़रूरत नहीं है, आप लोग ऑप्शन देख भी सकते हैं, जैसा होगा कमेंट कीजिए। चलिए, इसके उत्तर की ओर बढ़ते हैं। इसका उत्तर देखते हैं क्या है। इसका उत्तर है, चोल्ला चाली मुन्दभारे टीप एन मिंज। मिंज का स्पेलिंग गलत है यार, क्या टाइप कर देते हो, सुधारो इसको। चलिए, इसमें भी था ना। चोल्ला चाली मुन्दभारे गही टूड़ुस रअदस ने एन मिंज, निर्मल मिंज। ठीक रई? मंजा केरा? अक्कुन अगुवारोत नाम। इदी गही अगुवारका मेन्ता रई दुलो टीप, टी नहीं होता है, टीप होता है। टीप ने टूड़का रअनर। दुलो टीप ने टूड़का रअनर। ऑप्शन क निर्मल मिंज, जयराम कुजूर, ग प्रोफेसर बीरेंद्र उराँव, घ डॉक्टर नारायण भगत। एन्दरा मनो भइरो, तेंगा एंगा गे। एन्दरा मनो? दुलो टीप ने टूड़का रअनर। दुलो टीप ने टूड़का रअनर। यस सर, अभी आ रहा है। ठीक है, हमारे कमेंट्री विनीता कुमारी, निर्मल मिंज, इसी कुजूर, यस सर। विनीता कुमारी, निर्मल मिंज, सुनील कुमार, निर्मल मिंज, इसी कुजूर, D, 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 D। अच्छा, अच्छा। चोल्ला चाली मुन्दभारे टीप गही निमा गे आंसर बरआ लगी रई। अक्कुन पुना क्वेश्चन चलरआ लगी, दुलो टीप ने टूड़का रअनर। दुलो टीप ने टूड़का रअनर। हुरमी ती मुन्द जे आंसर चिचका रअनर, ने चिचकी रई? विनीता कुमारी, नारायण भगत। विनीता कुमारी, नारायण भगत। एरा ओन्टा कत्था निमन साफ साफ तेंगोन चिओन, मनी एन्दरा कि नेट गही जे रई हप्पा डिपर मनते रई। एन्ने मन्ना ती एका बारी एन्ने लेखा मनी कि एंग्है कत्था जे रई निमा गे मेंदरी काली, पहें वीडियो जे रई निमा गुसन अंड़सना नू जरा देरी लग्गी। तो एन्ने लेखा नी मला, लेटेंसी मनते रई ऑनलाइन लाइव नू। ठीक रई? और डेटा जे रई काली बरई। लेकिन बहुत बढ़िया हन्नी बरआ लगी रई। दुलो टीप ने टूड़का रअनर, इदी गही आंसर हूँ बरआ लगी रई, एरोत एन्दरा रई। दुलो टीप डॉक्टर नारायण भगतस टूड़का रअदस। Very good. ढेर बग्गे आलर गे बरचकी रई एन्ने लेखा आंसर। एरा लोहिया नू, सुनील कुमार आस गही आंसर रहचा। फिर इसके बाद हनी अन्ना कुजूर आस गही आंसर रहचा। ठीक रई, सुनील कुमार, सुनील कुमार, ठीक, लेगे, लेगे, कोड़े रई अन्ती। पूनम खलखो अदी गही आंसर चिचका रई। लेगे अन्ती अजय जोहार। लेगे, पुना क्वेश्चन नू अंड़सोत नाम। सस्ती खेपू सुको टीपन ने टूड़का रअनर। टीपन ने टूड़का रअनर। सस्ती खेपू सुको टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क नारायण भगत, ऑप्शन ख मनोहारी तिर्की, ऑप्शन ग बीरेंद्र उराँव, ऑप्शन घ जूलियस तिग्गा। एन्दरा रई? तेंगा ओंगदर? कोई बात मला, आयस बआ लक्का देर मंजा केरा, कोई बात मला, फिर से नीम एरके लोके रिपीट नना दरा। ठीक रई? देरी इन्ना एंग्हा ती मंजा केरकी रई। B, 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 मनोहारी तिर्की, विनीता कुमारी, कोड़े, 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 कोड़े कत्था रई। एकदम इदी गही रई B, मनोहारी तिर्की। सही बा कत्था बआ लक्कादर। सस्ती खपू सूको टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क नारायण भगत, ऑप्शन ख मनोहारी तिर्की, ऑप्शन ग प्रोफेसर बीरेंद्र उराँव, ऑप्शन घ जूलियस तिग्गा। अगवारोत नाम इदी गही एरोत एन्दरा आंसर एन्दरा रई। सस्ती खपू सूको टीपन मनोहारी तिर्कीस टूड़का रअदस। ठीक रई? कोड़े रई एन्ने लेखा। एरा एकाम हनी जे मेन्ता जे रई, इदिन नीम एरा ओंगदर, एका एका बारी मनी काली एन्ने लेखा कि प्रिंटिंग नू, प्रिंटिंग मतलब टाइपिंग नू जरा सा गलती मनी काली। जैसे कि पिछलका हनी नू मंजकी रहचा, हनी इया नू, कि टूड़ना रहचा 1959, पहें टूड़ो आबुस लगे कि 1954 रई। तो बसंती कुजूर, प्रोफेसर बसंती कुजूर गही कुन्दरना मंजकी रई 1959 नू। पहें आद आस गे लग्गिया कि 4 के हने 94 नंजचस। हने जरा सा गलती मंजा केरकी रहचा। पहें जे PDF तेकन अइय्या नू सही रहचा। इदी गही हूँ PDF निम्हा सन अंड़सो कालो। इदी गही निंगा हनी नू ख़क्खरो, इदा डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो। अरा इदी गही जे टेलीग्राम हनी चैनल रई, पंकज सर क्लासरूम, अइय्या नू इदी गही PDF बरो कालो। लगे पुना क्वेश्चन तरा कालोत अक्कुन मेन्ता, नेपाल ता कुँड़ुख़र टीपन ने टूड़का रअनर? तेंगा चाड़े चाड़े। नेपाल ता कुँड़ुख़र टीपन ने टूड़का रअनर? तेंगा। नेपाल ता कुँड़ुख़न टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क हरि उराँव, ऑप्शन ख प्रोफेसर नारायण भगत, ऑप्शन ग उपेन नारायण उराँव, ऑप्शन घ जूलियस तिग्गा। तेंगा ओंगदर नीम। एरा इया नू जे खास तौर पर तेंगा लक्कादन स्कूल नू जो या कॉलेज नू जो बच्चू टूड़ू रअनर। निम्हा मेन्ता जे रई हनी जो फर्स्ट टर्म गे जो क्वेश्चन रई या सेकंड टर्म गे जो निंगा 1 नंबरिया क्वेश्चन बरो, अइय्या नू एन्ने लेखा दिम क्वेश्चन मेनोर निंगा गे। इदिन मेनोर के नेपाल ता कुँड़ुख़र टीपन ने टूड़का रअनर। अइय्या नू सेकंड टर्म नू क्वेश्चन बरो, अइय्या नू ऑप्शन मल चिचका रओ, अइय्या नू बस एन्ने लेखा निंगा नामे टूड़ना दरा तेंगना रई। एरा रमेश उराँवस गही बरचकी रई हुरमी ती मुन्द नू, आस गही ऑप्शन रई ग, नीरज लकड़ा C। कोड़े कोड़े रई, ई टीपन टूड़कादस उपेन नारायण उराँव। आस अक्कुन रिटायर्ड IAS रअदस आस। पहें आस हुरमी ती मुन्द इया नू गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ गही प्रोफेसर मंजका रहचस। अदी ख़ोख़ा नू हनी KU college, Kartik Oraon कॉलेज गुमला नू हूँ केरस आस, अइय्या नू हनी प्रोफेसर मंजस दरा। अदी ख़ोख़ा नू आस गही प्रशासनिक सेवा नू चयन मंजा केरा। ख़ने आस अदिन अम्बियस दरा प्रशासनिक सेवा नू चले केरस। अदी ख़ोख़ा नू आस गही IAS नू प्रमोशन मंजा केरा। ख़ने IAS मंजस दरा आद इया नू रिटायर नंजस। अक्कुन हूँ आस रअदस नम्है मझी नू। लेकिन कोड़े कोड़े अन्ती बड़ बढ़िया से नीम तेंगकर गुट्ठी। ईद बरो। अच्छा। इंटर गही सब मेन्ता हिके, ईद इंटर नू बरना गही संभावना हुरमी ती बग्गे रई। पुना क्वेश्चन नाम एरोत। एन्दरा रई इदी गही आंसर भाई, सही कत्था रई। नेपाल ता कुँड़ुख़र टीपन ने टूड़का रअनर? नेपाल ता कुँड़ुख़र टीपन उपेन नारायण उराँवस टूड़का रअदस। अगवारोत, सोना बेड़ा टीपन ने टूड़का रअनर? सोनाबेड़ा टीपन ने टूड़का रअनर? दौ ती तेंगोर, सोनाबेड़ा टीपन ने टूड़का रअनर? ने टूड़का रअनर सोनाबेड़ा टीपन? इदी गही वीडियो जे रई ख़क्खरो कालो एंग्है चैनल नू, अक्कुन हुरमी ती बग्गे ई टीप गही दिम हुरमी, माने ई वीडियो गही दिम हुरमी ती बग्गे व्यू रई। एरा हूँ ओंगदर नीम, सोनाबेड़ा टीपन ने टूड़का रअनर। लेगे, अगवारो अन्ती। इदी गही आंसर ऑप्शन रई, क हरि उराँव, ख अहलाद तिर्की, ग रामदास उराँव, घ मनोहारी तिर्की। एन्दरा मनो भाई, तेंगा उठी। निम्हा सन आंसर लक्की रई कि मला आंसर लक्की रई? सोनाबेड़ा टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग रामदास उराँव, ऑप्शन घ मनोहारी तिर्की। बी ऑप्शन बरचा केरकी रई, बी ऑप्शन अहलाद तिर्की मला मना ओंगी, एन्देरगे कि ई टीप जे रई, ईद पुना पुना टीप रई। फिर बरचा बी, बी, बी। अक्कुन तेंगकन बी मला मना ओंगो। नीम एम्है, एंगा लग्गी कि ई चैनल ता वीडियो नीम मला एरका रअदर नीम। हुरमी ती मुन्द जे चैनल जे रई सोनाबेड़ा दिम हिके। ई टीप गही जे वीडियो रई, हुरमी ती बग्गे व्यू अक्कुन केरकी रई, 4000 प्लस रई। नीम काला दरा असन एरा ओंगदर। ई टीप जे रई, एंड़ खंधा नू रई। पार्ट 1, पार्ट 2 एन्ने लेखा ननर नंजका रई। नीम काला दरा असन हूँ एरा ओंगदर। सोनाबेड़ा टीपन टूड़कादस डॉक्टर हरि उराँव। लगे एरोन भाई एन्दरा कत्था रई, एरदन एन्दरा चिचकानर। सोनाबेड़ा टीपन डॉक्टर हरि उराँवस टूड़का रअदस। ठीक रई? कोड़े अन्ती नाम कालोत। सोनाबेड़ा टीप जे रई, ईद मैट्रिक गही लेसन रई। तो मैट्रिक नू इदी गही कत्था बरो। सोनाबेड़ा टीप। तो मैट्रिक चिऊ आबोर वीडियो नू कालोर, दरा एरा ओंगनर असन, सोनाबेड़ा टीपन, अरा ईद एंड़ खंधा नू रई, पार्ट 1, पार्ट 2, एंड़ो नू दिम नीम एरा ओंगदर नीम। लगे अगवारोत अन्ती। अक्कुन नाम अगवारोत। लूर गही महबा टीपन ने टूड़का रअनर? लूर गही महबा टीपन ने टूड़का रअनर? तेंगोर। इदी गही ऑप्शन रई, क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग बिरेंदर उराँव, ऑप्शन घ मनोहारी तिर्की। लूर गही महबा टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग बिरेंदर उराँव, ऑप्शन घ मनोहारी तिर्की। तेंगा ओंगदर। इदी गे एन्दरा मनो, बिरेंदर उराँव अक्कुन जला बरचकी रई आंसर नू, आंसर नू C, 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 C बरआ लक्की रई। एन्दरा मना ओंगी भैया? तेंगा। कोड़े कोड़े तेंगा लक्कादर, लूर गही महबा टीपन ने टूड़का रअनर। एरोत अन्ती, ग, ग ऑप्शन बरआ लक्की रई, बिरेंदर उराँवस मइय्याँ ऑप्शन होरमर गे बरआ लक्की रई। C, C। लेगे, एरदत अन्ती। इदी गही आंसर जे रई, उत्तरा जे रई, आद रई बिरेंदर उराँव। लूर गही महबा टीपन बिरेंदर उराँवस टूड़का रअदस। ई टीप गही वीडियो लाइव क्लास मंजकी रहचा, ई टीप गही लाइव क्लास मंजकी रहचा। इदी गही नीम काला दरा एरा हूँ ओंगदर नीम कि एकासे रई। ठीक रई? ई लाइव क्लास नू जितना भी बहनी लेसन रई, जितना भी टीप रई, जे बग्गे हूँ टीप रई, अदी गही शॉर्ट खीरी ननर तेंगका रई अइय्या नू। काला ओंगदर नीम, एरा ओंगदर। ताका फूली टीपन ने टूड़का रअनर? ताका फूली टीपन ने टूड़का रअनर? नीम थम्स अप हूँ चिआ ओंगदर, निमा गे एकासे लग्गा लगी रई, नीम लाइक हूँ नना चिआ। ओन्टे कोनो कत्था बओन, नीम जितना रअदर नीम होरमर लाइक नना चाहिए। लाइक नना ती जरा सा उत्साह बढ़री काली। ठीक रई? होरमर जरा सा लाइक नना चाहिए, ने ने इसन अंड़सका रअनर होरमर जरा सा लाइक नना चाहिए नू। जरा उत्साह एमा हूँ बढ़रो कालो, कोड़े कोड़े लग्गो एमा गे। लगे अन्ती, ताका फूली टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क, डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख, अहलाद तिर्की। अरे, ताका फूली टीपन ने टूड़का रअनर? ताका फूली टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क, डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख, अहलाद तिर्की, ऑप्शन ग, बिरेंदर उराँव, ऑप्शन घ, मनोहारी तिर्की। ठीक रई? नीम एरा तेंगा एकासे मनो। होरमर ती इदिम बग्गे बिनती रई कि नीम अंड़सका रअदर जे बग्गे लाइक बटन अरबा चिआ। जरा से एन्ने नना ती एमा गे कोड़े लेखा लग्गी, उत्साह बरई काली का हाँ लगे, एन्ने लेखा मना लगी रई। लगे अन्ती परमेश्वर लकड़ा अंड़सियस दर बआ लक्कादस, जय धर्मे सर, जय धर्मे। लगे इदी गे आंसर तेंगा। C तो पच्चा बग्गे रहचा, अक्कुन गे एन्देर रहचा। मल एथरा लगी रई निमा गे। सुस्त मंजका केरका नीम। एन्ने लेखा मनो? एकासे मनो? ओन्टा कत्था अरु तेंगा लक्कादन। अक्कुन जे रई JSSC गे जे रई, यानी डेट, एग्जाम डेट आद बढ़रा केरकी रई, मई नू मनो एन्ने लेखा कत्था मना लगी रई। पहें मैट्रिक इंटर गे उरखा केरकी रई। त अइय्या नू आ कत्था नन्ता, यानी क्लास होआ बेद्दन। एका मैट्रिक इंटर ता जे रई, मेन्ता जे रई, आद JSSC लेखा नू बरआ ओंगी। एन्ने लेखा, इदी गे डेट एन चिचका रअदन हनी नू, एरा हूँ ओंगदर नीम, इकला इकला रई। तो अन्ने लेखा नीम एरा हूँ, अन्ने लेखा इसले बग्गे बग्गे ध्यान अक्कुन अदिम इय्या लग्गी रई। कि इकला इकला मना लगी रई। एरा 26 तारीख एग्जाम रई, 28 तारीख रई, हाँ, फिर 29 तारीख गे रई, इदी इंटर गे एग्जाम मना लगी रई, फिर हनी 2 तारीख गे कुँड़ुख़ मैट्रिक आबुर गे रई एग्जाम। तो पहें अक्कुन हुरमी ती पहला प्राथमिकता चिआ लक्कादन मैट्रिक अरा इंटर आबुर गे। तो ईर गे इदिन लेसन अक्कुन चलरआ लगी रई। तो पहें इय्यन ती एरा एरा दिम हूँ नीम जे JSSC आबुर रअदर या कंपटीशन आबुर रअदर आर हूँ इय्यन एरा ओंगदर। जोक उल्ला नू JPSC गे हूँ कुँड़ुख़ गे एग्जाम मना लगी रई। पहें अइय्या नू अदिन ध्यान ननादर अन्ने लेखा अक्कुन मला कमचका रई। पहें आर गे मंजा दिम केरकी रई। तो अक्कुन मना दिम लगी रई तो नन्ना ती कोई बग्गे फायदा मल बुझारआ लगी रई। ख़ोख़ा नू अदी के बाद ननोन। ठीक रई। बस एक ने ने अंड़सदर नीम लाइक बटन अरबा चिआ। इदी ती जरा सा उत्साह एमा बढ़री काली। ठीक रई। अगवारदत अन्ती पुना क्वेश्चन एरदत एन्दरा मनो इदी गे आंसर। जे रई ताका फूली टीपन मनोहारी तिर्कीस टूड़का रअदस। लेगे पुना क्वेश्चन कालोत अन्ती, ताका फूली टीपन ने टूड़का रअनर, ताका फूली टीपन मनोहारी तिर्कीस टूड़का रअदस। अच्छा, अक्कुन आंसर कला। करम होरा टीपन ने टूड़का रअनर। ठीक रई? करम ओहरा टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क, डॉक्टर बहुरा एक्का। ऑप्शन ख, अहलाद तिर्की। ऑप्शन ग, बिरेंदर उराँव। ऑप्शन घ, मनोहारी तिर्की। तेंगा ओंगदर नीम एन्दरा मनो? चाड़े चाड़े कमेंट नना। एन्देर मंजा? ऑप्शन बरआ मल लक्की रई, एन्देर रई, निम्है तेंगा जल्दी चाड़े चाड़े से तेंगा, अगुवारोत नाम। इदी गही आंसर तरा अंड़सोत, एरा बरआ लक्की रई आंसर विनीता कुमारी B, Ramesh उराँव का, का मतलब क, क दे समझारन, बहुराय का, करम ओहरा टीपन टूड़का रअदस डॉक्टर बहुरा एक्का। एन्ने लेखा कत्था बरआ लक्की रई। बहुत कोड़े रई। कत्था अगुवारोत अन्ती, C हूँ बरआ लक्की रई। अच्छा, अच्छा, अच्छा। मना ओंगी, एरोत अन्ती, एरो लोत भाई। नेखा हिके, अक्कुन हिके इया नू, नेखा रई करम ओहरा टीपन डॉक्टर बहुरा एक्कस टूड़का रअदस। डॉक्टर बहुरा एक्कसिन अख़ा लक्कदर, ईस प्रोफेसर रहचस, पहें ईस विनोबा भावे विश्वविद्यालय गही VC हूँ रहचका रअदस, वाइस चांसलर, कुलपति। ठीक रई? अक्कुन नम्है मझी नू मल्लस, पहें आस गही टीपन, टूड़का टीपन नाम एरा लक्कदत। अगुवारोत अक्कुन कीड़ा टीपन ने टूड़का रअनर। कीड़ा टीपन ने टूड़का रअनर। कीड़ा टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क हरि उराँव, ऑप्शन ख सैगनू उराँव, ऑप्शन ग डॉक्टर नारायण उराँव, ऑप्शन घ महावीर उराँव। कीड़ा टीपन ने टूड़का रअनर, ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख सैगनू उराँव, ऑप्शन ग डॉक्टर नारायण उराँव, ऑप्शन घ महावीर उराँव। लगे एरदत भाई, ने चिचका रअनर इदी गही आंसर एकासे एकासे। परमेश्वर लकड़ा G। G तो ऑप्शन तेकसन हूँ मतलब ग बना सकी, ग बना देते। परमेश्वर लकड़ा D, D बरआ लक्की रई। कीड़ा टीपन ने टूड़का रअनर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कॉन्फिडेंस लेवल ई बग्गे रई कि ओन्टा D ती नलख मतलब मंजन ढेर बग्गे D D चिल्लर। लगे अन्ती कोड़े कोड़े। ई कीड़ा टीप जे रई, इदी लाइव क्लास हूँ मंजकी रई, ई चैनल नू, इया नू नीम काला दरा हूँ एरा ओंगदर, मेना ओंगदर नीम। एकासे कत्था रई। बहुत बढ़िया। कीड़ा टीपन सै महावीर उराँवस टूड़का रअदस, ऑप्शन घ नू रई। ठीक रई? लगे। नाम अगुवारोत अन्ती। चिगला अरा हाथी टीपन ने टूड़का रअनर। चिगला अरा हाथी टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क महली लिविंस तिर्की, ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ निर्मल मिंज। चिगला अरा हाथी टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क महली लिविंस तिर्की, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ निर्मल मिंज। तेंगा ओंगदर नीम, ई चिगला अरा हाथी टीपन हूँ, टीप गही हूँ लाइव क्लास मंजा केरकी रई, नीम काला दरा, नीम असन एरा ओंगदर, मेना ओंगदर नीम। ठीक रई। एकासे लगी टीप नू, टीप नू निमा बेस्सा लगी, मला बेस्सा लगी, कोड़े रई, मल कोड़े रई, नीम तेंगके, कोड़े मला लगी, होले नीम तेंगके एन्देरगे कोड़े मला लगी। होले पुना जे वीडियो कमोन या लाइव क्लास ओन, अइय्या नू एन सुधार ननोन एन। लगे, ढेर बग्गे इन्ना बहुत ढेर बग्गे बढ़िया कत्था रई, इन्ना 18 गो अंड़सिया केरकी रई लाइक्स। ठीक रई, बढ़िया रई। और बढ़रा, एरा होरमर गही आंसर बरआ लक्की रई, बहुत बढ़िया आंसर रई, होरमर A, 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 A answer मना लक्की रई। इन्ना अगर 25 तक हूँ अंड़सिया केरा लाइक्स होले एंगा बहुत बढ़िया लग्गो एंगा गे। ठीक रई? अच्छा लगे। शेयर उठी नना चाहिए जरा सा, आरो आलर अंड़सोर होले लाइक हूँ बढ़रो कालो। हाँ। लिविंस तिर्की, महली लिविंस तिर्की, होरमर गही बहुत बढ़िया कोड़े रई। ई नीम एंगा होरमर गही A, A answer बरचा, एंगा बड़ा खुशी लग्गिया, ई कत्था ती लग्गिया कि नीम एंग्है लाइव क्लास एरका रअदर नीम। ख़ने नीम पड़ाक से नीम आंसर चिचका लक्कर। ठीक रई? लगे अन्ती। कोड़े कोड़े ईद इया नू अक्कुन बअना एन्दरा, जब नीम एरकर दिम ले होचकादर तो एन एन्दरा बओन एन। इदी गही आंसर अख़आदिम लक्कादर, चिगला अरा हाथी टीपन सै महली लिविंस तिर्कीस टूड़का रअदस। ठीक, सै महली लिविंस तिर्कीस ओन्टा रजिस्टर्ड मैगजीन होतरदस, कुँड़ुख़ मैगजीन। आ मैगजीन के नामे रई सिनगी दई। इदी ती ढेर बग्गे क्वेश्चन बरचकी रई कि जे मैगजीन जे रई, यानी अतख़ा जे रई, जे आद चंदो अतख़ा जे बअनर एन्ने लेखा हूँ, ईद उरखी हनी सिनगी दई। ईद ओन्टा पुथी रई, मैगजीन हिके, पत्रिका, ईद दिल्ली ती उरखी। इदिन नीम याद इकेलो कि ईद बरी क्वेश्चन, ओन्टा दो ठन मेंजका हूँ रअनर। लगे अन्ती। अगवाड़ोत अन्ती। कोड़ा राजी टीपन ने टूड़का रअनर? कोड़ा राजी टीपन ने टूड़का रअनर? कोड़ा राजी टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क चौठी उराँव, ऑप्शन ख नीलिमा तिर्की, ऑप्शन ग बुधवा उराँव, ऑप्शन घ महावीर उराँव। कोड़े कोड़े, कोड़ा राजी टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क चौठी उराँव, ऑप्शन ख नीलिमा तिर्की, ऑप्शन ग बुधवा उराँव, ऑप्शन घ महावीर उराँव। लगे भैया, ऑप्शन बरआ लक्की रई, आंसर दिम मल बरआ लक्की रई। परमेश्वर लकड़ास गे बरचकी रई ए। भाई ए, नेने रअदर भाई ए, तेंगा, एन्देर मनो, कोड़ा राजी टीपन ने टूड़का रअनर? ई मेन्ता जे रई ओन्टा निमा हिंट चिअदन निमा। ई जे मेन्ता जे रई, ई जे टीप जे रई, ई टीप क्लास 9 नू बचना रई। इदी गे हूँ वीडियो कमचका रई। ई चैनल नू कमचका रई, ई मने कमचका एन्देर रई, लाइव क्लास होचका रई, अइय्या नू काला दरा नीम होआ ओंगदर। बग्गे तो बग्गे एंग्है जे रई लाइव क्लास दिम मना ओंगी, अइय्या नू एंग्है जरा सा सेब्बा लग्गी, माख़ा के बेड़ा ख़क्खरई काली, लाइव कत्थन कछनखरना नू एन्ने लग लग्गी कि सही नू एन ख़द्दारिन बचता लक्कादन। अरा निम्है बरी रिस्पॉन्स होले एंगा हूँ दव लग्गी एंगा गे। लगे अन्ती। एन्दरा मनो तेंगा अन्ती। हाँ, तो नेने ऑप्शन चिचका रअनर बुधवा उराँव, सुभाष उराँव, वेरी गुड। परमेश्वर लकड़ा ए, अच्छा। अनीता सी, संतोष सचित एक्का सी, बुधवा उराँव, ठीक रई। प्रीति तिर्की सी, नीरज लकड़ा बी, वेरी गुड। चाहे जैसे रई, अख़दर चाहे मल अख़दर, गेस जरूर नना और ऑप्शन चिआ जरूर। इदिन अमा एरा के मनी चाहे मल मनी। मला हूँ अख़ा लक्कदर, नीम तेंगोर होले नीम अख़ोर कालोर कि हाँ एन्दरा मनी। लगे अन्ती, कोड़े अन्ती, बहुत बढ़िया। इदी गे नाम आंसर एरोत एन्दरा रई। इदी गे उत्तरा जे रई, कोड़ा राजी टीपन सै बुधवा उराँवस टूड़का रअदस। ठीक रई, कोड़े कोड़े। नीम ने मल एरका रअनर हनी इदी गे लाइव क्लास काला दरा बेद्दके लोके कोड़ा राजी अइय्या टीपन नू अंड़सो कालो निमा। नीम एरदर गुट्ठी हूँ, वीडियो क्लास नू एकाद निमा एन्दरा के जरा सा कमी बेसी लग्गी होले नीम तेंगा ओंगदर। ठीक रई? पहें अइय्या नू साउंड प्रॉब्लम गे अमके हनी नना गे तेंगा गे केन्द्र के मना, मनी काली का का बरी, नेटवर्क काली बरी, हपा डिपर मनी गुट्ठी लाइन काली बरी, होले एन्ने लेखा साउंड नू हल्का सा प्रॉब्लम मनी। ठीक रई? लगे अन्ती। अगवारोत अन्ती। ओन्टा आरो रई, बिनती रई निमा ती। एंग्है ती अगर एकसानी गलती मनी, होले नीम तेंगके जरूर। ठीक रई? अमके तेंगा अलखोर। अमके तेंगा अलखोर टीपन ने टूड़का रअनर? ई क्लास 9th नू रई ईद, इदी गे हूँ लाइव क्लास मंजकी रई। ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन ख नारायण उराँव, ऑप्शन ग अगनू उराँव, ऑप्शन घ महली लिविंस तिर्की। Very good. Sir, थोड़ा जोर से बोलिएगा। अरे, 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 एन्ने लेखा कत्था मना लगी रई। सुपर, अरे। अच्छा, अच्छा, अच्छा। अक्कुन मेंदरा लगी रई। रमेश उराँव सर और एन्दरा देरी तक क्लास मनो। अच्छा, लगे अन्ते मुंजोन चिओन, चाड़ेंग मुंजोन चिओन, बग्गे देर मला चलोन। निमा गे हूँ कीड़ा हनी खंदरा तुक्का लगी रई, एंगा हूँ खंदरा तुक्का लगी। पहें निमा संग क्लास नन्ते नन्ते तेंगा खंदरना जे नींद जे रई आद भुंगा केरा। लेगे अन्ती, अगवारदत अन्ती। D, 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 D option बरआ लगी रई भाई। एकदम सही रई, इदी मतलब रई कि नीम एंग्है क्लास नन्दर उठी। सही, सही, अमके तेंगा अलखोर, ई टीप जे रई महली लिविंस तिर्कीस गही रई। इदी गे रई ये नू दिल्ली ती कत्था ये नू तेंगका रई। मंजा केरा? अगवारोत अन्ती। निमा गे इदी गे जो लिंक रई, हनी PDF रई, टेलीग्राम चैनल नू ख़क्खरो कालो, टेलीग्राम चैनल जे रई पंकज सर क्लासरूम। ठीक रई, असन निमा ख़क्खरो कालो। अदी ख़ोख़ा नाम अंड़सोत पुना क्वेश्चन मेन्ता जे रई। एन्देरगे कोड़ा कादय टीपन ने टूड़का रअनर। एन्देरगे कोड़ा कादय टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क चौठी उराँव, ऑप्शन ख डॉक्टर बोहरा एक्का, ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन घ महावीर उराँव। वेरी गुड। नीम एरा एन्देर बअदर उठी चाड़े चाड़े नना, चाड़े मुंजना रई इन्ना। PDF, हाँ, ई पन्नी जे अक्कुन जे भी एदा लक्कादन, इदी गही PDF निमा गे चैनल नू ख़क्खरो कालो। जे टेलीग्राम चैनल रई, अइय्या नू, आर एन इय्या नू लिंक हूँ चिचिकलोन एन। ई लिंक अक्कुन इन्ना, अक्कुन जैसे एकासे मुंजरो, अन्ने डिस्क्रिप्शन लिंक नू चले काल के अजगो ती हूँ नीम डाउनलोड ननके होके। ठीक रई? आर एन्ने हूँ धीरे धीरे नन्ना के कारण रई कि नीम स्क्रीनशॉट होआ ओंगदर। लेकिन ते चाड़े चाड़े नू ढेर माख़ा मना लक्की रई। इदी गही आंसर मनो एन्देरगे कोड़ा कादय टीपन टूड़का रअदस डॉक्टर निर्मल मिंज। कोड़े रई? पुना क्वेश्चन। ख़ेख़लन पुना ननोत। ख़ेख़लन पुना ननोत, ई टीपन ने टूड़का रअनर। ठीक रई? ख़ेख़लन पुना ननोत, ई टीपन ने टूड़का रअनर। तेंगा भैयारो, ई टीप जे रई कुँड़ुख़ पोथी नू हुरमी ती बढ़िया पोथी जे अक्कुन गूटी रई, आ पोथी ता ईद टीप तली। तेंगा। एन्देर बरआ लक्की रई। पता मला एन्देर मनी, कोनो आंसर मला बरआ लक्की रई, कोई कमेंट उठी मला मना लक्की रई। कोनो दिक्कत उठी मला मंजकी रई। ख़न्दरकर तो मला मला भैया नीम। हैं, माख़ा मंजा केरकी रई, 10, 10:30 मंजा केरकी रई। ख़न्दरका मला मला रअदर नीम। ख़न्दराम के भैया, ख़न्दरोर होले मनो कालो। अरे किरण लकड़ा कुन बआ लक्की रई जोहार सर। हाँ, प्रीति तिर्की C, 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 C। Era ख़ेख़लन पुना ननोत टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क धर्मदास लकड़ा, ऑप्शन ख पीयूष लकड़ा, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ दहले कुजूर। एरा भैया चाड़े चाड़े। ई एरा ओन्टा कत्था बआ लक्कादन। ई टीप ती जे अक्कुन जे कत्था जे रई, एकसन एकसन क्वेश्चन मेन्ता बरो दिम बरो। एन्देरगे कि ई टीप जे रई, ईद मुन्ता पूँप झुम्पा पोथी ता टीप हिके। आ मुन्ता पूँप झुम्पा जे रई कुँड़ुख़ पोथी नू हुरमी ती दव पोथी नू बरई। पहें अइय्या ती ओन्टा नू ओन्टा क्वेश्चन बरई काली। ई मुन्ता पूँप झुम्पा जे रई, JPSC गही हूँ सिलेबस नू रई। इदी ती अख़ा काला मुन्ता पूँप झुम्पा गही महबा ए बग्गे रई। पहें ने JPSC तैयारी नन्दर मुन्ता पूँप झुम्पा जरूर से जरूर नीम बचके लोहके। ठीक रई? अगवारदत अन्ती, एरोत अन्ती इदी गही आंसर एन्दरा मनो? इदी गही आंसर रई, अरे, इसन ते तंग बरचकी मल रई। एरा भइयो, एकासे मनी बरचा नीम, नंजकर नीम। एन्दरा मनो, करा, करा। ख़ेख़ेल पुना ननोत टीपन ने टूड़का रअनर दवले कुजूर। ठीक रई? अंड़सिया? अक्कुन नाम अंड़सोत। चोन्हा नन्ना। चोन्हा नना टीपन ने टूड़का रअनर। चोन्हा नना टीपन ने टूड़का रअनर। ठीक रई? ऑप्शन क धर्मदास लकड़ा, ऑप्शन ख पीयूष लकड़ा, ऑप्शन ग निर्मल मिंज, ऑप्शन घ दवले कुजूर। एन्दरा मनो तेंगा भैया। चोन्हा नना टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क धर्मदास लकड़ा, ऑप्शन ख पीयूष लकड़ा, ऑप्शन ग निर्मल मिंज और ऑप्शन घ दौले कुजूर। एन्दरा मनो? एरोत अन्ती? ख़न्दरका मनो मल रअदर नीम? ख़न्दराम के? एरके नीम, हाँ, ऑप्शन नेखा बरचकी रई भी, निर्मल मिंज एथरा लक्की रई, हैं, ऑप्शन C हूँ एथरा लक्की रई, ऑप्शन D हूँ एथरा लक्की रई, हैं, ऑप्शन A हूँ एथरा लक्की रई। लेगे लेगे ख़न्दरा गुट्ठी अमके, हाँ, ठीक रई, हैं, एजरा, एजरा, एजरा मेहनत नना नीम अख़ा, निम्हा करने हूँ एजरा लक्कादन इन्ना। ठीक रई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जवाब बरचकी रई। चोन्हा नना टीपन टूड़का रअदस डॉक्टर निर्मल मिंज। ठीक, वेरी गुड। परमेश्वर लकड़ा G बाचकादस, G मतलब ग। ठीक, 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 ठीक। ठीक, वेरी गुड, वेरी गुड, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। ठीक रई। ऑप्शन चिचका रअनर क्रांति कुमारी, सुभाष उराँव, किरण लकड़ा, अन्ना कुजूर, परमेश्वर लकड़ा, क्रांति कुमारी, नीरज लकड़ा और सुनीता उराँव, इवंदर आंसर चिआ लक्का रअनर। ठीक, कोड़े रई अन्ती। अगवारोत अन्ती पुना कुन क्वेश्चन एरोत नाम। एकसन केरा। इदी गही आंसर जे रई, ईद रई चोन्हा नन्ना टीपन टूड़का रअदस डॉक्टर निर्मल मिंज। कोड़े कोड़े, वेरी गुड। नीम अख़ा लगदर लग्गी, निम्हा ती याद मंजा केरकी रई। अक्कुन एंगा क्वेश्चन की लेवल एंगा गे लग्गी हार्ड कमआ गे लग्गो। नीम एन्ने लेखा मल मनो, नीम अख़चकर केरकादर, अख़ा लक्कादन। धुली बेड़ा टीपन ने टूड़का रअनर? धुली बेड़ा टीपन ने टूड़का रअनर? धुली बेड़ा टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख मंगलेश्वर उराँव, ऑप्शन ग डॉक्टर भौरा एक्का, ऑप्शन घ डॉक्टर नारायण भगत। धुली बेड़ा टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख मंगलेश्वर उराँव, ऑप्शन ग डॉक्टर भौरा एक्का, ऑप्शन घ डॉक्टर नारायण भगत। वेरी गुड, एरदन भाई, एन्दरा एन्दरा बरआ लक्की रई। ख, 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 ख। C, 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 D, D, D। अरे भाई, निकी रई कोरोना उठी मल मंजकी रई, कि अलखा लक्का रअनर। एरके, बढ़िया से। इन्ना तो लग्गा लगी जरा सा इय्या नू मल मंजा, एन्देरगे के धुली बेड़ा टीपन तो एन लाइव क्लास होचका दिम मल रअदन एन। ख़ने इसन जरा सा दिक्कत मना लक्की रई। आवाज कम बरआ लगी सर। हाँ, मना ओंगी बाबू। जे जैसा रई, जैसन चिआ लक्कादन, हो सके नेट काली बरी। ठीक रई। एकदम बगन अक्कुन ननोत नाम संतोष ननोत, एकासे मनी मल मनी, एरते कालोत। एन हुरमी ती कोड़े नन्ना गे प्रयास नना लक्कादन। ठीक रई। सीमित संसाधन नू नना लक्कादन। ठीक रई, इदी गे एरोत ना आंसर एन्दरा मनो। इदी गे आंसर रई, जे उत्तरा जे रई आद रई धुली बेड़ा टीपन डॉक्टर भौरा एक्कस टूड़का रअदस। अख़ा लक्कादर पूर्व VC। ठीक, कत्था कछनखरोत अक्कुन पुना। कुकोय जिनगी टीपन ने टूड़का रअनर? कुकोय जिनगी टीपन ने टूड़का रअनर? क डॉक्टर रामकिशोर भगत, ऑप्शन ख सोमरा भगत, ऑप्शन ग दुखा भगत, ऑप्शन घ डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? तेंगा भैयारो, एन्दरा मना ओंगी? नीमिंग बढ़िया से तेंगा ओंगोर। कुकोय जिनगी टीपन ने टूड़का रअनर? ऑप्शन क रामकिशोर भगत, ऑप्शन ख सोमरा भगत, ऑप्शन ग दुखा भगत और ऑप्शन घ नारायण भगत। तेंगा ओंगदर नीम? कुकोय जिनगी लेगे अन्ती। इदी गे लगी एन क्लास मला होचकादन का, ख़ने एन्ने लेखा मना लगी। अच्छा, ठीक रई, लाइव क्लास होन इदी गे। ठीक रई, होले अख़ोर कालोर। इदी गे आंसर एदत लोन अन्ती, चाड़े चाड़े मुंजना रई। क, कुकोय जिनगी टीपन टूड़का रअदस डॉक्टर राम, मला, सॉरी, डॉक्टर नारायण भगत। कुकोय जिनगी टीपन टूड़का रअदस डॉक्टर नारायण भगत। Very good. अक्कुन अगला टारगेट ननोन 100 क्वेश्चन गे। ठीक है, अइय्या नू मेन्ना रई एकदम पर नन्ते कालोन, एरदन, ई धीरे धीरे नन्ना, तेजी तेजी से नन्ना रई। एरदत एन्दरा मनते कालो। ठीक रई? लगे। अक्कुन फिलहाल इदिन बग्गे अख़ना मनो। अख़ा कला भैया। अख़ना मनो टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क, पीयूष लकड़ा, ऑप्शन ख, भिनसेंट खलखो, ऑप्शन ग, शांति प्रकाश तिर्की, ऑप्शन घ, निर्मल मिंज। ठीक रई? एरा भैया, नीम अख़त तेंगा, एन्दरा एन्दरा मनो। नीमिम बढ़िया से तेंगा ओंगदर। जल्दी जल्दी नन्दन अन्ती। अक्कुन इदी के बाद जे ननोत तो 100 क्वेश्चन गे ननोत तो एकदम जल्दी 1 घंटा नू मुंजना चिअना 100 क्वेश्चन। ठीक रई? अख़ना मनो टीपन महावीर सरस टूड़कादस। एन हूँ मल अख़ा लगदन का? मला, मला, मला। अख़ना मनो टीपन महावीर सरस मला टूड़कादस भैया। महावीर सरस मनोस। अच्छा ठीक, कोनो बात मला, अख़ा लक्कादन। अख़ना मनो टीपन ने टूड़कादस। ई क्लास 10th नू रई। क्लास 10th नू रई, अख़ना मनो टीपन ने टूड़कानर। अख़ना मनो टीपन भीमसेन खलखोस टूड़का रअदस। क्लास 10th matric आबोर, इय्या ती ओन्टा न ओन्टा क्वेश्चन बरो। ने बचचका रअदर कोड़े रई, ने मला बचचका रअदर बचा लो हाँ। अख़ना मनो टीप ती ओन्टा क्वेश्चन बरना दिम बरना रई, आ टूड़ना रई। ठीक रई? लगे मंजा केरा, अख़ना मनो टीपन भीमसेन खलखोस टूड़का रअदस। कुक्कोस अरा बछरू टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क, चौठी उराँव, ऑप्शन ख, प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ग, जयंती फुलोरा तिग्गा, ऑप्शन घ, निर्मल मिंज। कुक्कोस अरा बछरू टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क, चौठी उराँव, ऑप्शन ख, प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ग, जयंती फुलोरा तिग्गा, ऑप्शन घ, निर्मल मिंज। चाड़े से तेंगा, नेखा अंड़सिया केरा। कुकोय जिनगी महावीर सरस टूड़कादस। एन्देर आंसर तिंगकन। अच्छा। अरे हाँ, सही, सही कत्था तिंगकन। कुकोय जिनगी महावीर सरस दिम टूड़का रअदस, सही कत्था बाचकादन। एकसन गलती मंजकी चा भैया, फिर से सुधरादन चिदन। कुकोय जिनगी महावीर सरस टूड़कादस। अरे, कुकोय जिनगी नू ऑप्शन दी मल्ला, कोनो बात मल्ला, निमा गे नीम अख़ा काला, इदी गे मनो एन सुधार नन्ना चिदन। बहुत बहुत धन्यवाद। ओन्टा न ओन्टा टाइपिंग मिस्टेक मनी दिम काली। कुकोय जिनगी महावीर। कुकोय, धन्यवाद। कुकोय जिनगी टीप, ईद बढ़िया कत्था रई, कत्था थपड़ी अस्सोन एन। एरा ओन्टा न ओन्टा टाइपिंग मिस्टेक मनी दिम, ऑप्शन दी मल रहचा। कुकोय जिनगी महावीर सरस टूड़कादस, महावीर उराँव टूड़का रई। ठीक रई। बहुत बढ़िया सुभाष उराँव, बहुत बढ़िया। एन्ने लेखा एकसानी गलती मनी जरूर तेंगा नीम। ठीक रई। जरा सा टाइपिंग मिस्टेक मंजकी रई, ऑप्शन अइय्या नू बरचा दिम मला अइय्या नू। लगे मनी काली। नन्ता गे लग्गी होरमर ती। एन्ने मला। ठीक, ठीक। लगे अन्ती। ओन्टा न ओन्टा क्वेश्चन गलती मनी दिम काली। लगे अक्कुन अख़ना मनो नेखा रई। अख़ना मनो टीपन भीमसेन खलखोस टूड़का रअदस। लगे अन्ती नाम मुंजना, मुंजना लेखा मंजका केरका, कुक्कोस अरा बछरू टीपन ने टूड़का रअनर। इदी गही लाइव क्लास मंजा केरकी रई। एरका रअदर तेंगा चिआ, मला एरका रअदर तो एरा लोहा। ठीक रई। ऑप्शन क चौठी उराँव, ऑप्शन ख प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ग जयंती फुलरा तिग्गा, ऑप्शन घ निर्मल मिंज। ठीक रई। कुक्कोस अरा बछरू टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क चौठी उराँव, ऑप्शन ख प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ग जयंती फुलरा तिग्गा, ऑप्शन घ निर्मल मिंज। एन्दरा मनो ग, ग, ग। बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। होरमर गे आंसर बरआ लगी रई, ठीक रई। सुभाष उराँवस गे बरचा केरकी रई। लगे। नाम अक्कुन एरोत मुंजन इदी गे आंसर एन्दरा रई, जयंती फुलरा तिग्गा। ठीक रई। अक्कुन नाम मुंजरना नू बरचकत केरका रअदत। तेंगा भयारो। एन्दरा मनो जोगियस गही केन्द्रा ने टूड़की रई। जोगियस गही केन्द्रा टीपन ने टूड़का रअनर। अरे, हाँ। जोगियस गही केन्द्र टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन केन्द्रा मनो, केन्द्र मल्ला, केन्द्रा रई। गलती मंजकी रई। हाँ। जोगियस गही केन्द्रा टीपन ने टूड़का रअनर। तेंगा ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन ख जूलियस तिग्गा, ऑप्शन ग सुरा उराँव, ऑप्शन घ चौठी उराँव। एन्दरा मनो तेंगा अन्ती। इदिन नाम एरदत गुट्ठी लेहोदत। जोगियस गही केन्द्रा टीपन ने टूड़का रअनर। ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन ख जूलियस तिग्गा, ऑप्शन ग सुरा उराँव, ऑप्शन घ चौठी उराँव। इदी गही आंसर एरदत लोदत एन्दरा रई, इदी गही आंसर रई चौठी उराँव। ठीक रई? मंजा केरा, इन्ना इदेन गूटी नन्दत। ठीक रई? नेला पुना क्वेश्चन ती बरओत। बरना उल्ला नू बग्गे क्वेश्चन ननोत, फास्ट ननोत। ठीक रई? चाड़े चाड़े नन्ते कालोत, एम चाड़े चाड़े कमेंट नन्ते कालके, चाड़े चाड़े नन्ते कालोत। होले नाम इन्दनो बग्गे ती बग्गे क्वेश्चन ननोत। अक्कुन धीरे धीरे नाम अक्कुन धरआ लक्कदत। ठीक रई? ख़ने अक्कुन धीरे धीरे नन्ता लक्कदन। ठीक अन्ती, इन्ना माख़ा गूटी इदिम बग्गे कत्था बओन, और एन्दरा बओन कत्था, नेला पुना, पुना ती पुना क्लास, पुना खीरी, पुना कत्था मनो, आ गूटी नाम मुन्दत। एरा 24 लाइक मंजा केरकी, ओन्टा लाइक बढ़वा चिआ, बड़ा बढ़िया लग्गो। ने मला नंजकन are like नना चिआ, मतलब 24 ती 25 मनो कालो। लेकिन इन्ना टारगेट रहचा 25 गूटी लाइक गही, 24 लाइक हूँ बरचा केरा, तो बढ़िया लग्गिया। लगे अन्ती दव माख़ा होरमारिन बअदन, बढ़िया से ख़न्दरके, बढ़िया से तैयारी ननके, बढ़िया से ओनके मोख़के, बढ़िया से रअके। और आशा नन्दन कि निमा मैट्रिक रिजल्ट मना, चाहे इंटर रिजल्ट मना, चाहे जेएसएससी रिजल्ट मना, हुरमी नू कोड़े ती बरओ। लगे अन्ती दव माख़ा मुंजदन अन्ती। ठीक रई, नाम ख़क्खरोत अक्कुन पुना क्लास नू पुना ती। दव माख़ा, होरमारिन दव माख़ा। 25 लाइक मंजा केरा, वाह, गुड। गुड नाइट। होरमा गुड नाइट बआ लक्कनर एरा। सुभाष उराँव बाचस, thank you sir बआ लक्कदस। राजेश उराँव दव माख़ा बआ लक्कदस। सुभाष उराँव दव माख़ा। कांति कुमारी दव माख़ा बआ लक्की रई। संतोष सुचिता एक्का गुड नाइट। संतोष सुचिता एक्का दव माख़ा। लगे अन्ती होरमारिन दव माख़ा अन्ती। ठीक, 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 मुंजा लक्कदन अन्ती।